आओ चलो अपन मन जो भी लंदर फंदर सामान ले हन तेला आप मन ला दिखाथन। विमल भाई ल दिखाए ला हूँ। ए ढालवेंद्र बाहुबली, ए ढालवेंद्र बाहुबली, आ गया देखो कटप्पा। तो बाहुबली के साथ कटप्पा आ गया। ये दाढ़ी है बाबा, दाढ़ी। तुम्हार शान है, ये तुम्हार पहचान है। संगवारी हो, कटप्पा बन के हमन ह कइसे दिखत हन दोनों टकलू, बताओ आप मन ह। काबर हूँ कटप्पा मैं, अरे सॉरी, काबर हूँ मैं टकलू संगवारी हो। हमार गोतियार पारा एक जना चाची ह खतम हो गए है ना, तो ओकर वजह से आज दसकरम कथे का, दसगात रहे आज। और आज काम में भी जाना है संगवारी हो, एकर वजह से का है समय नहीं मिले। सुबह ले छीता तोड़े जाबो, अभी छीता तोड़ के आबो, फिर काम में जाबो। तो इस प्रकार से अपन दिनचर्या चलत रहथे। तो अभी मैं जाहूँ छीता तोड़े बर ना, बाकी आप मन बने रहा। तो अभी कटप्पा आप मन ला पूरा सैर करही ना बाहुबली। तो चलो चलथन अभी, पटका बांधथन मुड़ी में गमछा और फिर निकलथन अपन मन छीता तोड़े बर। इच्छे पाँव में चलो मैं बैठबे, हैं? वो रात ले मत उठबे हो, है ना? तोर अड्डा से। बहिनी, यो नोनी, ए बुरी, पहचानत हस मोला? देख, मैं टकलू हो, हाँ। चल ना, छीता तोड़े जाहूँ बे, तू जाबे? जाबे? नहीं जाबे। तो संगवारी हो, काली मैं टोपी ले गे रहूँ, टोपी तो नहीं ले हूँ, लेकिन मैं शॉपिंग करके आ गया हूँ और कपड़ा लत्ता लेके ला डरे हूँ। तो शाम का ना आप मन ला दिखाऊँ मैं, हाँ। और फिलहाल अभी निकलथन, अभी ये चलाए लगी, अभी काम में जात जात लूहूँ अभी टोपी। ये भी करहत दिखत हो ना, खतरनाक है। तो आओ चलो, बखरी पहुँच गए संगवारी हो। आई वो, देखा लग रिटर्न हो गए का गा? हैं? हो गए? क्यों देखे लग? नहीं आए। संगवारी हो, तोड़त तोड़त अभी इतना हो गए हे। अभी आगे बढ़बो, अभी पूरा लाइन बचे हे, है ना? हर पेड़ में इस प्रकार से चढ़े लगथे, जैसे ऊपर में चढ़े ना यहाँ पे, वैसने ऊपर में चढ़ चढ़ के तोड़े लगत हे अभी। तो यहाँ पे देख सकते हो, छीता पेड़ कितना बड़े हे, हद दे, वह दिहक जात ले। अब हमन ला चढ़े लगही वह हद दे छोर में, तब जाके कोई तोड़ पाबो। देख, ठीक। अरे हो, आधा बगीचा खोजे के बाद मिलिस एक ठो बड़े वाला बने ढंग से। देखो अभी कहाँ चढ़े हूँ, अभी नीचे उतरे लगे हूँ, कूदे बर। तो संगवारी तोड़ वोड़ के निकल गए अपन मन बोझा धर के। अब जाना है नहाना खुनना है, फिर निकलना है दुरुग, काबर के आज बिकट लेट हो गए ना, 8 बज गए इंचे। अब नहा खात लेके बजही। चलो यहाँ पे अपन बोझा तैयार हो गए लेगे बर, हैं? ओला एहम डाल डिग्गी में, एमे टुकना में धर, एमे और धर के लेके हम डिग्गी में डाल। संगवारी हो, अभी पहुँच गए अपन मन दुर्ग। यहाँ पे लगथे मार्केट पूरा ठीक। ये हरे पाँच कंडील। पूरा इस प्रकार से बेचाथे पाँच कंडील में छीता। संगवारी हो, अभी पहुंच गए निरंजन भाई की दुकान में और यहाँ पे देखो पूरा साड़ी साड़ी रखे हैं, लेकिन हमर मन बर इंचे संगवारी हो, इंचे शॉपिंग करो। मैं आज आप मन ला दिखाऊं घर जाके का का ले होते। और यहाँ पे डिलू भाई ये देख सकते हो, ये दे एकर बर कपड़ा लेथन अभी, और दे दू ठोन कथे, चार ठोन लेथों कथे। तो यार निरंजन भाई एकर दुकान है, कभी थनौद में है और आसपास के हो तो जल्दी जल्दी आ जाओ, नवा नवा कपड़ा आए है, आप मन देख सकते हो, ये दे गिरियावत है भाई हा। तो बिल्कुल आप मन पहुँचो, बिल्कुल एकदम 100% 15% छूट के साथ में निरंजन भाई देथे। तो जल्दी आहू, ऑफर है फुल अभी 5 दिन के है ना, 5 दिन के अंदर में रहू, आहू तब, नहीं दिवाली नहाक जी फिर। चलो, हो गया। तो चलो संगवारी हो, घर जाके मिलथन आप। संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन घर और अभी तैयार हो गए हैं लोटा दौड़ भी जाए बर। हमार लोटा तैयार है और अभी जाबो अपन मन, आज दसगात रहे ना संगवारी हो, तो कुर्मी वन में पूरा आज कार्यक्रम रखे गए हैं, मतलब मांदी के, तो उनसे जाबो, अभी खाबो और आप मन ला दिखाबो। और बाकी आए के बाद आप मन ला जो शॉपिंग करे हो ना, ऊपर माड़े हो हाथ दे तो कपड़ा वपड़ा, तो का का ले हो आप मन देखत रहो, अभी दिखाऊं मैं यहाँ। चलो अभी फिलहाल जाथन और जाके आप मन ला दिखात हूँ कैसे माहौल रहथे वहाँ के। अरे दे नवा चप्पल ले हूँ, ये दे माड़े में। तेला नहीं लेगन, काबर की चोरा ली। तो चलो संगवारी हो, खाना पीना खा के आ गए। अब आओ चलो अपन मन जो भी लंदर फंदर सामान ले हन तेला आप मन ला दिखाथन। विमल भाई दिखाए ला हूँ, काबर अनबॉक्सिंग करबो अभी। तो अभी कपड़ा से स्टार्ट करबो अपन मन ह। निकाल देख। अरे दादा रे। ठीक है, कलर सही नहीं, मोर फेवरेट कलर है वो, ओकरे कारण ले हों ओला। अउ एक नंबर जचथे में, पता है, एक नंबर खिलथे कपड़ा में। हाँ, हाँ, आसमानी ब्लू मोरे कलर सीखे रेहेस का? आओ, तीस बता रहे इसका। हाँ। अब ब्लैक भी ले रे। ब्लैक में भी ले दे हों, लेकिन ये देख ना, माछी हागे बरोबर अंदर हो गए यार, ये दे। हाँ भैया, ये नहीं, ये हरे पता है, ये जइसने स्टिकर लगथे नहीं, ये दे। तेकरे हरे कहात रहिस एला, ये निकल जही कचाए वचाए में से कहिके, लेकिन अंदर में त फफूंद लग गए में। ओखर दिखे नहीं अच्छा से। एक आ हरे, थोड़ा से ये हरे। सिल्की वाला। हाँ, थोड़ा से ये होथे, फैलथे। फैले वाला? स्ट्रेच वाला। हाँ। स्ट्रेच वाला। बढ़िया भैया। ठीक होथे, टाइट वाइट होथे। एक नंबर फिटिंग में है। फिटिंग वाले लेते हैं भैया। और रुमाल भी ले हों। बिल्कुल, एक घाव पहली ते पहन, ओकर बाद रज्जो पहनी। ओकर बर तो हाथ कपड़ा लान होगा हाथ में। वैसे का तोर बर सिलवाए बर ला है का गा? सिलवाए बर नहीं भैया, ओकर बर तो मैं सेठ के मंग के लाऊं। त देख, जींस। हाँ, जींस भैया। लेकिन जींस ला कटवाए लगे हल्का से भी मन। फिर कटवाए बनवाए वाले काम मत कर, वो का होही त जूता पहनबे त कटवाबे त। और नीचे ल कटवाए लगी कैसे भी मन। कितना पड़ी तोर जींस है? जींस 750 पड़े भाई। और ये है? वो इसने पड़े। ठीक है, जींस मन भी। दिवाली नहीं माना भाई। भाई, ये रेट ल देख के इसने हल लगथे रे भाई। ये देख, ये कैंपस के जूता भी ले हों संगवारी हो, 1100 के ही है। एकदम रद्दी जूता ले हस बे, कलर में मजा नहीं आत भाई। अबे कलर फबही ना जब एहे में, वो नहीं फबे, मैं बता समय के साथ में चेंज हो जाते हैं। मतलब लाइटिंग में जाबे ना। तोला कैसे लगा जूता? तो लाइटिंग के वजह से लगत ना रे, दबे दबे लगत है ओकरे कारण। नहीं रे, मैं वहाँ देखों ना तो एक नंबर लगिस, पहन के भी देखों, देख। नहीं, अच्छा है, मैं तो पहन के देखा हूँ, मस्त लगे। एकदम हर चीज में ते पहन के देखबे ना, तभे समझ आथे कोई चीज है। पुमा के ले हूँ, देखे? नहीं देखे हूँ मैं, काबर देखे? हाँ, तो दिखाबे तब देखबे। ठीक है, क्वालिटी। छीता है बे, ते मजाक नहीं बे, देखे लगते ना बे, ठोक बजा के। ठोक बजा और अपना जूता पहने नहीं है ना। हाँ, वही तो, ये 4 साल से एके जूता ल पहना तो काला बताबे। ठीक है, कैंपस लेकिन भयंकर चलते हैं। हाँ। मैं क्या हूँ, साल भर भी चल गए तो बहुत है गा। मतलब, कहे के मतलब गा? तेस कटा देबे पहनत ले, इससे रहते हैं। नहीं काबर मोर करे तो बता। चल। अच्छा है भैया। तो ठीक है ना, इतना सारा सामान ले हूँ। मोजा त नहीं ले बेकर में। वही ला तो क्या होगा, मोजा देबे जी कि त सोमवार के लेगबे के दिस। फोकट में? फोकट में कौन दे दी? इला कदी ले? ओला अंजोरा माँ तारा शू सेंटर वाला में। अब संगवारी हो, बाकी आप मन ह पहिने के बाद देखू सीधा दिवाली टाइम। अभी हमन ह ब्लॉग ला खत्म करथन अउ एडिटिंग में भिड़थन अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में काली जुआर। तो कैसे लगिस ये वीडियो आप मन कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में ना सब्सक्राइब कर दो। मिलबो इस प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार।